तेरे ती जो काम कही थी वो करया? तेरला काम कर तो दिया, फिर मानदे तो कोनी, न्यू कह हमने शर्म आवे सै, हम को जावां ना देखण ने। इसी ए तो तू होगी, इसे ए तेरे बालक। बहू आप सै, उनने शर्म कोनी आवे? फिर मन्ने क्यों बासण ने हो रहा है? कह दे तेरे बालकां ने। ठीक सै, कोई भी काम कह दे, पूरे करे कोन तू। हाँ, ले, ये आगे तेरे पूत। अरे, थारे ती कही थी जा आओ ने, के दिक्कत सै? मामा, हम क्यां तै कोन जांदे, नू तो मामी ने बता ए दी होगी। हमने तो दोनों ने शर्म आवे है। बाकी मेरे धोरे एक आइडिया है, थाम कहो तो बताऊं। भाणजे, बता ए दे, के आइडिया ले रहा है? हमने भी तो बेरा लागे, तेरे दिमाग में के चाल रहा है? दिमाग में तो मामी यो चाल रहा है, मेरी बहू ने यो देख्या होगा, इसकी बहू ने मैं देखाऊंगा, कोई से ने शर्म कोनी आओगी। मान गया भाई फराटा, तन्ने तो 1 मिनट में समस्या का समाधान कर दिया। अरे इब तो देख आओगा। देख आऊंगा, थाम के मानो हो? बाकी मेरी तो या सलाह थी, थमने जो फैसला लिया था ना, वो हमने मंजूर था। ठीक सै तै, आगे नै हो ल्यो, नहा धो के ने ये लत्ते बदल ल्यो, हो ल्यो तैयार। अर फराटा, उधाई में राई मार राखी बेटा, तू आ पी लिए। ठीक है मामी। कॉलेज कहाँ ती करया जी आपने? बीकॉम कर राखी है जी। अच्छा, अच्छा, अच्छा। पढ़ाई लिखाई में बहुत होशियार सै मेरी छोरी। हाँ, बहुत अच्छी बात है, तो होना भी चाहिए। इब सीए का कोर्स करने का इरादा है या कुछ और जी? फिलहाल तो डिसीजन ना लिया है, बाकी सोचूंगी। जी, हमने जितनी पढ़ानी थी, उतनी पढ़ा ली। इब ब्याह पाछे तम देख लियो, तमने के करना सै। या बात तो इनने सही कही है, और आगे इसकी जिंदगी के फैसले आप्पे ने लेने हैं। और एक बात और बताऊं जी, म्हारी छोरी ने कॉलेज में टॉप कर राख्या है। टॉप करण में इसका एकली का हाथ कोनी, थारा भी है। घर के अच्छे संस्कार हो ना, जिद्दे बालक को अच्छा मुकाम छू पावे है। या सच्चाई है, लेकिन कड़वी है। आजकल के बालक मानदे कोनी। माँ बाप तो सिर्फ सहारा दे सके हैं जी, मेहनत तो इस्से की रंग ल्याई सै। ना, बालक कित जा है, कित आवे है, कित बैठा है, के कर रहा है, माँ बाप ध्यान रखे है ना जी, बालक सफलता की सीढ़ी पे चढ़ा है। आपकी बातां तै भी आपके संस्कार दिखण लाग रहे हैं। बहुत बढ़िया परवरिश कर रखी है आपके माँ बाप ने आपकी। क्यों चढ़ा पेड़ पर चढ़ा हो जी? जान दे मौसा। उल्टी शिक्षा तो मैं भाई दिया ए ना करता। और बेटा, घर पा गया था के? आण में कोई दिक्कत तो नहीं होगी? ना ना मौसा जी, पा गया था घर तो। और घर परिवार में सब ठीक ठाक? हाँ, दया है माता रानी की। खेती बाड़ी करो बेटा? हाँ, 6 किल्ले घर घर आले करां हाँ बस। किसानां के सहारे देश चाल रहा है, बाकी लोग जमींदारा करना भूल गए। अरे या मेरी भतीजी है, जो कुछ पूछना है पूछ ले बेटा। पवन ने बात तो सारी एंड बैंड पूछण की कही थी, मन्ने तो शर्म आवे के पूछूं। लेकिन मौसा ने कह दी, ना पूछी तो भी नीची नाड़ होगी। के बात जी, के सोचण लाग गए? ना जी, किम्मे कोन सोचदा। मैं नू पूछणा चाहूँ था, आपने रामायण में सबतै बढ़िया रोल किसका लाग्या? या तो सिंपल सी बात सै जी, सबसे बढ़िया रोल तो राम का ए था। राम का किरदार बढ़िया किस तरह था जी? बात सिंपल कोनी, थोड़ी गहराई तै सोचो। सीता ने अग्नि परीक्षा भी दे दी थी, लेकिन फेर भी राम ने सीता तै वनवास दे दिया। या बात तो जी पूरी दुनिया जाणे है कि राम जी ने सीता अपने प्राणों ते भी प्यारी थी। आप खुद भी सोच सको हो, जो चीज आपां ने खुद से जी ते भी प्यारी हो, उसका दूर जाण का कितना दुख हो है। यो तो एक राम जी का कर्तव्य था जो उसने करना पड़ा। लेकिन राम ने अपनी भावनाओं को दबा के ना एक राजा होण का कर्तव्य पूरा करना पड़ा। इब आप ही बताओ, राम का किरदार बढ़िया था कि नहीं? बेटा, जो आपने ये सवाल करया ना, ये बात इसके दिमाग में नहीं, खून में रम रही है। लेकिन रामायण का ज्ञान तो हर बालक ने होना चाहिए। यो सीरियल गृहस्थी जीवन पर आधारित है। जी, आण तै पहली मन में सौ ढाल के सवाल उठे थे। दुनिया में छलावा इतना चल रहा है, बेरा ना किसे हो गए आप, लेकिन आपके विचार और आपकी बात मन्ने बहुत अच्छी लगी। इब मन्ने अनुमति दो, मैं चालूं। रुक, रुक बेटा, या न मन्ने गोद लियोड़ी है। और बाकी मैं एक बात पूछूं तेरे तै। हाँ। ए उन तै नू और कह दियो कि उन्हें जो गाड़ी पसंद हो ना, उस पे आगे देख के आकर जाएंगे। चलो ठीक है मौसा जी, चालूं। चाचा दारे ने मेरी राम राम। मैं तेरा शुभ चिंतक। मन्नै सुणन में आई है, तन्नै सुई गाम में अपनी लड़की का रिश्ता पवन नाम का लड़का, जो कि हनुमान का है, उसका करया है। देख, मैं तन्नै अपना मानू हूँ, नाम बता सकता नहीं, लेकिन पवन एक अव्वल दर्जे का नशेड़ी, जुआरी और जलील आदमी है। उसका अपनी लड़की ब्याहना मतलब तू अपनी लड़की नै धक्का देण लाग रहा है। तेरा शुभ चिंतक, राम राम। फराटा, ये ज्ञान सै? बढ़िया। अरे, बहुत जल्दी आया। हाँ। एक बात बताऊं तन्नै? के? मन्नै मेरे ब्याह की खुशी कोनी, उस तै ज्यादा तेरे ब्याह की खुशी है। मैं तन्नै भाणजा कोनी मानदा, अपना छोटा भाई मानू हूँ। या बात तो सही भाई, मेरे तो छोटे से के माँ बाप मर गए थे, मामा मामी नै पाल्या हूँ, माँ बाप आला प्यार दिया है मेरे तै, और तन्नै भी भाई की जगह पर भाई आला प्यार दिया है। चल छोड़ नै यार, खुशी का मौका है, गमे की बात करण लग गया। तन्नै जो कही थी ना, वो सवाल मन्नै पूछे तेरी बहू पै, तो तेरा पट पट बोल रही थी। मैं तेरे खातर कितनी बड़ी खुशी की खबर ल्याया, अर तै चुप चाला बैठा बोलदा ए कोनी, हैं? अरे के हो गया, बतावैगा किमे? तू मेरे खातर खुशी की खबर ल्याया है पवन, लेकिन जो खबर मैं तन्नै दूंगा, वा सुन के शायद तू फेर तै दुखी हो जाएगा। मैं जिसतै मिल के आण लाग रहा हूँ, वा लड़की किसे प्रकार तै भी तेरे लायक कोनी लागदी। तेरे और उसके गुण, मतलब दिन और रात। अरे कोई बात कोनी, बळण दे ना, मेरा ब्याह तो कोनी हो, लेकिन जब तै ज्यादा खुशी मन्नै जिद होगी, तेरा ब्याह हो जाएगा। वा भड़क ना ले, our new कर, ले बराती लिस्ट बनावांगे। अरे छोड़ ना यार भाई, जरूरी है इतनी लिस्ट बनानी? सारे काम ना करे, पाछे कर लेंगे, जा आराम कर ले। आए हाय रहते क्या? कसूता आदमी है यार, मेरी टेंशन ना ले भाई, कोई दिक्कत कोनी। वा ना मेरे लायक थी तो बटला कर देंगे, बता मेरे के जरूरत सै। ठीक। हाँ भाई, ठीक सै ना? डिम्पल, तन्नै यार मैं एक काम कहूँ तो कर देगा? के बात, विश्वास कोनी? आज ती कोई काम अधूरा छोड़्या है मन्नै? अरे यो काम थोड़ा हा डूंगा है। अरे कोई बात कोनी, अपना मानना है ना, बता मन्नै के काम है। या चिट्ठी संभाल, जड़ै पवन का रिश्ता करया है, उड़ै पहुंचाणी तन्नै। इसमें लिख के राख्या है? इसनै तू घाल ले अर सारी ना पूछे। एक बात का और विशेष ध्यान राखिए, या चिट्ठी कड़ै तै आई है, कौण दे गया है। चिट्ठी देणिया की ढाल चुपचाप दिए, उल्टे पैरी वापिस। क्याहें का भेद नी लागणा चाहिए, कदे अगले तेरे तै पूछ बैठे, तू कौण कित तै है। ठीक सै, कर दूंगा यो काम यार। ठीक है, तो तू आवैगा इतनै पार्टी की तैयारी मैं करी पाऊंगा तन्नै। ठीक सै। ठीक सै, आराम तै जाइए, तेरी टांग ठीक सै गई वे? ना यार, दर्द तो रहे है। ठीक सै, चिट्ठी पहुंचा दे, पाछे मेरे लेखे मर जाइए। ठीक सै भाई। जमा ए मंदा पाणी आ रहा आज तो। के करे? मैं के करूँ ना, वा चीज तो तन्नै बाद में बताऊंगी। तू मन्नै नू बता, शर्म आवै तन्नै? 2 दिन हो गया घर तै निकले, कड़ै जा रहा था? मैं किते काम जा रहा था। अच्छा, कित काम जा रहा था रे? था कोई पर्सनल काम। तेरा काम पर्सनल और मैं किमे कोनी, घर आली हूँ तेरी, हक सै मेरा बूझण का। अरे एक चिट्ठी देण गया था किसे की। चिट्ठी? ये डाकिया आले काम करते शुरू कर दिए तन्नै। घर मन्नै चलाणा है ना, चाहे तो मैं पुलिस में लागूं, चाहे डाकिया बणूं, चाहे चपड़ासी, तू बीच में दखलअंदाजी ना करया कर। काल नै तू माणस मारण लाग जाएगा, नू किस तरह काम चलेगा? सात फेरे लेकर आ रही हूँ, बूझण का हक सै मेरा। जो करण लाग रहा हूँ ना, उसमें अपणा फायदा है। क्यों, तन्नै बेरा है, डिम्पल नै कदे घाटे का सौदा नहीं करया। देखो जी, मैं आपकी धर्म पत्नी हूँ, काल नै अगर आप कोई गलत काम करो हो ना, तो मेरा धर्म है आप तै समझाण का। ठीक सै, किमे गलत कोनी करूँ मैं, अर चाय घूंट प्या दे, मेरा सिर दुखै है। चलो, पाणी भर लूँ, फेर आऊँ हूँ। के बात जी, इसा खड़े पां फोन करया, और तो राजी खुशी सो? हाँ, सब ठीक ठाक है। ना, सब किमे ठीक तो कोनी, कोई न कोई बात तो जरूर सै जो थम छुपाण लाग रहे हो। चिट्ठी आली बात हनुमान जी आगे बताऊं कि ना बताऊं? नू चुप रहण तै समस्या का समाधान कोनी हो। मन्नै किमे बताओ ही नी गे, तो बेरा कुकर पाटैगा? बुलाए हो तो बात भी बताऊंगा जी। मैं ना, मेरी भतीजी का रिश्ता आपका बड़ला बेटा पवन गेला कर राख्या था। इब मैं नू सोचूं हूँ कि वो रिश्ता अगर आपका एतराज ना हो तो पवन की बजाय फर्राटा गेल कर द्यूं। मन्नै नू बताओगे, आप रिश्ता क्यों तोड़ो हो अर आपकै वो पसंद क्यों आया? पवन गेल क्यों रिश्ता तोड़ूं हूँ, यो मैं बता नहीं सकदा, मेरी मजबूरी है। जो और किते रिश्ता करूँ हूँ तो मेरी हलीमी होगी, मेरी बदनामी होगी। जब वो दिव्या नै देखण खातर आया था ना, तो उसने वह बात पूछी थी जिसका कोई तोड़ कोनी। अर फर्राटा गेल रिश्ता करण में मेरी भी इज्जत रह जाएगी अर थारी भी। कोई बात ना जी, हाथ ना जोड़ो, आपकी सोच बहुत बढ़िया है। फर्राटा नै मैं मेरा भाणजा कोनी मानदा, मेरा बेटा ए समझूं हूँ। अर रही बात इस रिश्ते की, फर्राटा का जड़ा रिश्ता कर रखा है ना, एक बार मैं ओड़ै तसल्ली कर ल्यूं हूँ, फिर थमनै बता दूंगा। ठीक सै जी, थोड़ा जल्दी करके बताइयो। बता देंगे पूछ के। ठीक सै, चलो। अच्छा जी, राम राम जी। राम राम। फिर ब्याह की तारीख उघड़वा ली के? न्यू बताओ किस तरह के करना है? मैं नू कोनी आया जी, मैं तो और एक काम आया हूँ। और काम आए हो? हाँ जी, जो रिश्ता आपने फर्राटा कर रखा था ना, वो पवन का कर दो। वा बात तो ठीक है जी, पवन भी बढ़िया छोरा है और संस्कार भी बहुत अच्छे छोरे के। पर नू बताओ, फर्राटे का अर तमन्ना का रिश्ता क्यों तोड़ो थम? कई बात इसी हो हैं जी, ना पूछो तो बढ़िया है। थम पवन का अर थारी छोरी का रिश्ता तै सहमत सो के ना? हमनै कोई दिक्कत ना सै जी, छोरी तो थारे घर नै जाओगी। इब रिश्ता चाहे पवन गैल हो, चाहे फर्राटे गैल, घर की इज्जत घर नै रहोगी। बहुत बढ़िया जी, जिस काम खातर आए थे, आपने आया की म्हारी इज्जत राख दी। कमाल की बात करो जी, आपकी इज्जत और म्हारी इज्जत न्यारी न्यारी थोड़ी सै। ठीक सै जी, चलना फिर। ना ना, नू किस तरह चले जाओगे? चाह पाणी पी के जाइयो। ना जी, लेट होण लाग रहे सां, घरां भी घणे काम सैं। चलो। देख चौधरण। नू भी ब्याह की तैयारी करनी है इबे। ना ना जी, कत्ती नहीं। घेटी पां धर के जाण लाग रहे हो, रोटी खाए बिना तो मैं जाण ना दूं। अर चौधरण के हाथ का हलवा खा लोगे तो आंगली चाटते रह जाओगे। हाँ, ठीक कहो हो जी, आप बरगे हो जावांगे हम भी। सुणो हो के? हाँ सुणूं, बोल। मन्नै फार्म भरवाणा था। क्या फार्म भरेगी? नौकरी का। अर मैं ब्याणी जांदी अच्छी कोन लागूंगी, तो आप भर आओगे के? भैंस का गमड़ी बजाओ है, मेरा अर फार्म का के मेल? हैं? के बात? आप पढ़ कोन्या रहे? हाँ, जीवन की सच्चाई है या। मैं पढ़ कोन रहा, छठी ती गया था स्कूल में, पाछे मेरा दिमाग के ना चाल्या। दिमाग कोन चाल्या? जब आप मन्नै देखण गए, जब तो पढ़े लिख्या बरगी बात करो थे। हाँ, मैं करूँ था पढ़्या लिख्या बरगी बात, लेकिन सवाल मैं करूँ था, ये अल्फाज किसे और के थे, यानी कि फर्राटे के। तो मैं आप तै नू पूछणा चाहूँ हूँ, आप तै यो रटा रटाया तोता बणा के भेज्या, यो किसने भेज्या? ये बात मेरे ती फर्राटा ने कही थी। आज फर्राटा उसने देखण गया अर जो उसने बात पूछी, उस ती मन्नै किमे और कही थी, लेकिन किस्मत में किमे और लिख्या था, शादी तेरी मेरी होगी। मन्नै इस बात तै कोई मतलब कोन्या अक फर्राटा नै दिव्या तै के पूछी। मन्नै नू बताओ, मेरी गैल धोखा क्यूँ करया? मैं तो नू सोचै थी ना अक भाई पढ़्या लिख्या माणस सै, मन्नै के बेरा अनपढ़ है। देख, तेरे सेती धोखा होया है, मन्नै कोनी बेरा इस बात का, लेकिन मेरे मन में कोई छल कपट कोनी। तू शादी तै पहले मेरे तै पूछदी तो भी मैं या बात कहंदा अक मैं छठी फेल हूँ। मेरी एक सलाह और है, ये रिश्ते अपने जुड़ गए, तू म्हारे घर की इज्जत सै, ये बखेड़ा ना खड़ा करे, इसने निभा। के कहवै है तू? बखेड़ा खड़ा ना करूं? मेरी तो जिंदगी बर्बाद होगी। मैं आड़े एक मिनट भी ना डटूं, जाऊंगी और इस चीज का बदला लेकर रहूंगी। जो गेम मेरी गैल खेल्या है ना, इब तू देखिए तेरी गैल के के होगा। देख के नाड़ी बना बढ़ रही है। अरे पवने, हमने भी बताओगा, तड़के की तमन्ना ना दिखदी, कड़े सै? आ गई आपका घर नै। घर नै? बिना ए बताए? बिना ए बताए जागी, गलती है थारी। थम उन्नै नू बता सको थे अक पवन छठी फेल है, क्यों धोखा करया अगले सेती? भाई, काम ए इतना तावळ तावळ में होया है, म्हारै बताणी याद ए कोनी रही, अर ना अगले नै पूछी। क्यों, तू पहला ए अगले पसंद था। मैं मानूं हूँ आपकी बात, आपकै बेईमाना कोनी था, लेकिन जिंदगी खराब किसकी हुई? मेरी। घर किसका उजड़या? मेरा। अरे पवन, इन छोटी मोटी बातां तै घर उजड़ जाया करै के? एक पढ़े तै कोनी रह्या, कड़ै भतेरा रह्या है तू। अर जितना ज्ञान तन्नै है ना, फर्राटा तै तेरे लोवै धोरै भी कोन्या। घणा मायूस ना होवै, कर लेंगे बात। बात तो कर लेगी माँ, लेकिन या सच्चाई है, उनके सेती धोखा होया है। आपां या बात पहली बता द्या ना, भाई मैं छठी फेल हूँ, फेर दिक्कत कोनी थी। किमे बात कोनी बेटा, होवैंगी बात सारी। तेरे ती बता तो दी, सारा काम तावळ में होया था, किसे का कसूर कोनी। बता बावळा। एक बात नै पकड़ के बैठ्या है। कहवै तो ठीक सै स्याणा, थमनै भी जिकरा करणा था उनकै आगै। कोनी ध्यान रही। हाँ, ये चुपचाप क्यां तै बैठी सै? किमे बतावैगी जदे तो। बेटा, जब तईं समस्या ना बताओगी, उसका समाधान क्यूकर काढांगे हम? के बताऊं बाबू, जिंदगी बर्बाद होगी मेरी। जिंदगी बर्बाद होगी? बेटा, तू कहण के लाग रही है? कल आंते तन्नै चुपचाप ना अपणा बैग धर दिया, ना अपणे बाबू धोरै बैठी बतलाई। हे बेटा, मेरा जी लिकड़ता आवै है, बात बता दे के है? बाबू, उस अनपढ़ ठूंठ कै ब्याह दी, नू बता मेरी जिंदगी क्यूकर कटैगी? मन्नै तो मरणा पड़ैगा। हाँ, वो कड़ै तै अनपढ़ सै, वो तो बात तो इसी स्याणी स्याणी करै था, अर इसा लागै था घणा ए पढ़्या लिख्या सै। माँ, वो बात ते बात करै था, उसके बस का ना किम्मे, मैं ना जाऊँ इब उस घर में। बेटा, जल्दबाजी में कोई फैसला ना लिया करै। मैं करूँगा बात जाके, तू चिंता मत ना करै। बाबू, अपणी आंख्यां तै देख के आ रही हूँ, मेरी पार ना पड़ै उड़ै, मैं ना जाऊँ। एक खामखा की जिद्दी क्यों लगा रही है तू? जब मैं कहण लाग रहा, मैं बात कराऊंगा जाके एक बार। कराइयो दिखां, कोई समाधान ना निकलै। अर आपनै भी बेरा है, झूठ के सहारे रिश्ते ज्यादा दिन ना चाल्या करै। जब तो बड़ा ऑफिसर बण के दिखावै था, अर इब? बता, करम फोड़ दिए छोरी के। हमने तो इतना आंगा लगा कर पढ़ाई थी, अर के बणगी? कोई ना बेटा, देखांगे। देखणा के है माँ, सौ बातां की एक बात सै, तमन्ना पैर ना टेकै उस घर में। ए ठीक सै, तू जा, जो करणा होगा ना, हम अपणे आप कर लेंगे। कौन रे? हाँ माँ। खड़्या हो एक बार। बोल। तेरे तै बात करणी थी। बता, के बात करणी थी? मैं न्यू कहूँ हूँ, उस बहू नै कै एक दिन छोड़ैगा भाई उनकै घरां? छोड़ण की बात तो न्यू है माँ, गलती सै ना अपणी, मैं कोनी ल्याऊँ, एक बकै चाहे 10 बकै। बेटा, बाळक की ढाळ जिद्दी नी पकड़्या करदे, उसके माँ बाप कोनी सै, घाल देंगे, जाकै तो देख एक बै। माँ ठीक कह है, ताऊ जी एक बार जाओ तो सही आप, अर नू बताओ कौन इसा बाप सै जो अपणी बेटी नै घर नै राख लेगा? ठीक सै बढ़िया, चल्या जांगा, नहीं मानते थम। बेटा, बात मानण की कोन्या, अपणे बाळक ल्याणे जरूरी हो सै। दिव्या। हाँ माँ। बेटी, तेरे में अर तमन्ना में दिन रात का फर्क सै। कोई बात ना माँ, उसमें बाळक बुद्धि है, अपणा आप समझ जावैगी। घर बसाणा हो सै ना आपका, के बाळक बुद्धि होती? सुणै है के? हाँ। तू किमे ज्यादा स्याणी हो रही है के? क्यों, इसा के कर दिया मन्नै? क्यों पवन हर के मामले में दखलअंदाजी करया करै? इसमें दखलअंदाजी वाली कौन सी बात होगी? माँ नै तो कही वा कही, पर तन्नै दाब क्यों दी? दाब क्यों ना दूं, वा भी तो अपणी घर की सदस्य है। अरे घर की सदस्य तो चोखी, पर तू क्यों चौधर में पैर दिया करै? सारी फिल्मां में एक्टर बणना जरूरी है तन्नै? मैं तो जी कित्ते ना हीरोइन बणती, पर नू बताओ, थम देखण गए जद तो बढ़िया बात करो थे रामायण आली सारी, और इब? फर्राटे नै समझणा इतना आसान कोनी जितना तू सोच रही है। जिस तरह कहूँ उस तरह चाल्या कर। पर मन्नै इसा के कर दिया? तू किम्मे ना करया कर, बस इतना ध्यान राख, इस घर में वो ही होगा जो मैं चाहूंगा। तेरे दिमाग तै कोनी चालैगी मैं। ठीक सै। राम राम जी। ठीक सो के? हाँ, ठीक सै। और घर में सब ठीक है? हाँ, सारे ठीक सैं, थारी सुनाओ। बढ़िया जी, बैठो जी आप, कुर्सी ले लो। कोई बात नहीं, बैठो। आण में कोई दिक्कत तो नहीं हुई जी? ना, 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 कोई दिक्कत नहीं। ठीक है जी, मैं थारा खातर पाणी पूणी ल्याऊँ, हैं? तमन्ना हो, खड़ी हो बेटा। हाँ माँ। ए, बाहर ना बटेऊ आ रहा है। फिर या बात मन्ने क्यों बताण आई है? तो और किसने बताऊं? थोड़ा आराम तै बोल, बटेऊ बाहर नै बैठा है, सुण लेगा तो के सोचेगा? इज्जत उसकै भी सै। जै उसकै इज्जत होती ना, तो आड़े ना आता मुंह उठा के। क्या खातर आया है वो? कोन्या जाऊं मैं, नाट गई थी। अपनी बेइज्जती करवाण आया है कि म्हारी करण आया है? मन्ने तो चाय पाणी देण खातर कही सै, दंगाले ना, तेरा बाप आवै ना, इतने इतने राख दे बस तू मेरी। कोन्या राखूं, अर मेरी जिंदगी बर्बाद करण में थारा पूरा पूरा हाथ सै, अर इसकी गैल जाण तै बढ़िया तो मैं जहर खा के मर जाऊं। किसी किसी बात करण लाग रही तमन्ना तू, तू तो बहुत समझदार छोरी सै। मुझसे जुदा होकर तुम्हें दूर जाना है, पल भर की जुदाई। तो आई बार मैं ही ना मरूं माँ, अर ना मैं झुकूं। ठीक सै, मैं दे दूंगी बाहर नै चाय पाणी जाकर, ठीक सै ना? वा तेरी मर्जी है, तू के करे के ना, पर मेरे तै ना कह किम्मे भी करण की बस। कड़ै चाली सवारी? मैं कित जाऊं थी, जिस दिन थारे घर में आ रही हूं ना, मेरे तो गल में जेवड़े घल गए। अरे ईब के हो गया? हो के गया, बटेऊ आया था घर नै। अच्छा। हाँ, और तमन्ना बोली उल्टा सीधा, और वो चला गया। देखण जाऊं थी, अड्डे तक जा रहे होंगे तो वापस ले आऊंगी, हाथ पैर जोड़ कर नै। अड्डे पे जाण नै तो रहण दे, के बेरा उड़ै पावैगा कि ना पावैगा। तू न्यू बता, छोरी के बोली? छोरी न्यू बोली, इसके गेली जाण तै बढ़िया तो ना मैं जहर खा के मर जाऊंगी। कोई बात कोनी, तू घर नै चाल, गाल में किसे नै सुण ली तो मुश्किल हो जाएगी। अरे, काल तू तेरी ससुराड़ गया था, ना तो बहू नै ल्याया अर ना तन्नै बताई, के बात होई? बात किमे हो तो बताऊं, आण तै वा नाटगी। फिर तन्नै बताई सांझ नै बैठ के, बाबू न्यू न्यू बात सै। मर्द व्यवहारी नै। मेरा सही बताऊं तो दिमाग खराब हो रहा है, काम ही कोनी करता। तो बेटा, हम समाधान करांगे सारी बातां का, तेरा दिमाग खराब करण की जरूरत कोनी तन्नै। बावला ना बणे। और मैं तो नाटूं था, मेरी माँ न्यू बोली, बेटा चल्या जा, न्यू नै फराटा आले बालक अक जा आओ जी, आप ले आओ। तेरी माँ तो मन्नै कही थी। ठीक। इब कित जा तू? मैं एक बार खेत में गेड़ा मार के आऊं। बावला हो गया सच्ची भाई तू तो। बाबू, जे थारी अनुमति हो तो तमन्ना बेबे नै मैं ले आऊं के? ल्या बेटी, इसमें दिक्कत के है? दिक्कत तो सै बाबू, वो थारा बेटा रोळा करे है मन्नै, न्यू कहे इनका काम में दखल अंदाजी ना करया कर। हाँ बेबे, उसका के आट दे है? बेरा ना माँ, मेरे तै कहते रहे हैं, तू घणी दादी ना पाक्या कर, ये अपणे आप सुलट लेंगे किमे घर की बात सै जो। फराटा नै तो मैं अपणे आप समझा दूंगी, तू लिया जा कै नै बसा दे पवन का घर। माँ, तम उननै समझा दियो, मन्नै तो पूरा विश्वास है, तमन्ना मेरा कह्या ना टालेगी। इसा ना हो कि भाई साहब का घर बसाण के चक्कर में मेरा ही घर उजड़ जाए। ए, उसनै गलत ना समझै, हमनै छोटा सा पाल्या था, म्हारा भाणजा है, उसकी चिंता ना करै, वो तन्नै किम्मे कोनी कहवै। अर बस का टेम हो गया, तू चली जा, लेट हो जाएगी फिर। हाँ बेटी, अर तमन्ना नै लेके आइए। ठीक सै तो फिर जाऊं सूं मैं। हाँ। चली जा बेटी, कदे वो बस लिकड़ जा तेरी। तमन्ना। ए दिव्या। राम राम चाची। राम राम बेटे, ठीक सै के? हाँ, मैं ठीक सूं, थारी सुणाओ। हाँ, घर में सब ठीक सै? हाँ। तमन्ना। ठीक सै बेबे। अचानक किस तरह आणा होया? बताई भी कोन्या तन्नै। बता के तो तू भी कोनी आई, अचानक तो आगी, मेरे ताई मिल के भी कोनी आई। बस बेबे, के बतांदी, उस टाइम किमे समझ में ही ना आया और फिर माँ आगी। मन्नै सारी बातां का बेरा पाट लिया, लेकिन तन्नै जल्दबाजी में बहुत गलत कदम उठाया है। कम तै कम मन्नै बता तो दे। मैं घणी परेशान हो रही थी। अर दिमाग ने काम करना बंद कर राख्या था, कुछ भी समझ में ना आ रहा था। बस मन्ने उड़े तै निकलना ही ठीक समझा। बस तमन्ना, जो होना था वो हो लिया। अब तू चुपचाप तैयार हो जा, घर चलना है। ना दिव्या, मैं उस अनपढ़ जाहिल गवार के गैल अपना गृहस्थ जीवन कोनी बिता सकती। तन्ने शर्म कोनी आती के? अपने पति के बारे में के के बोलने लाग रही है तू? मन्ने कुछ गलत तो ना कही माँ, जो है वो ही बताया है। बिल्कुल गलत कह रही है। चार किताब कम या ज्यादा पढ़ण तै कोई जाहिल या अकलमंद नहीं हो जाया करे, और अनपढ़ आदमी भी समझदारी की बात कर दिया करे। हाँ दिव्या, या रही यार पढ़ी लिखी अनपढ़, इसने चार किताब पढ़ के ने सीख्या ही के है? घमंड के सिवाय कुछ नहीं। कोई ना चाची, होगी इसते गलती। गलती किस बात की? जिस आदमी ने मैं जानू ही नहीं, उसके गैल जिंदगी क्यूकर बिता सकूं हूँ? तू बता, मेरी जगह होंदी तो तू के करती? मैं के करती और के ना, ये तो सब भगवान के ऊपर है। लेकिन थमने एक दूसरा ते जानण का मौका ही ना दिया। थम एक दूसरे के साथ टाइम बिताते, एक दूसरे ने जानते, तो थारी जिंदगी बहुत बढ़िया कटती। मेरी जिंदगी इतनी फालतू कोन्या कि ये फालतू के एक्सपेरिमेंट करके निकाल दूं। तन्ने नू भी बेरा से, तेरी इस जिद्दी का के नतीजा होवेगा? सोच लिया मन्ने। तलाक। पागल हो रहा है के? किसी किसी बात करण लाग रहा है? तू तो चुप रहा कर, तन्ने ना बेरा मैं के करण लाग रहा हूँ। मेरी ए बेटी का घर उजड़न लाग रहा से, और मैं चुप हो जाऊं? क्यों बसे बसाए घर में आग लगावे से? उस आग ने बुझाने की कोशिश करण लाग रहा हूँ। मैं ना चाहता सारी उम्र मेरी बेटी उस अनपढ़ के पल्ले बंधी रहे। बेरा नी बाप बेटी के के फितूर चढ़ रहा से, उसकी अच्छाइयां में ही बुराई दिखे थमने। और याद रखो इस बात ने, रिश्ते की पहल ने उनकी तरफ ते नहीं, अपनी तरफ ते हुई थी। तो गलती भी तो इंसानां ते होया करे, मेरे धोरे भी होगी। अपनी छोरी का उड़े ते रिश्ता तुड़वा के दूसरी जगह ब्याहूंगा। अगर दूसरी जगह भी कमी लिकड़ आई ने, तो तीसरी जगह ब्याह दिए, तीसरी जगह भी कमी लिकड़े, तो चौथी जगह, फिर पांचवी जगह। के बना के छोड़ेगा इस छोरी ने? बकवास मतना करे, मन्ने इसा लागे है तेरा दिमाग खराब हो लिया, जो मेरे फैसले ने गलत बताण लाग रही है। चाचा, छो में ना आवे, क्रोध में तो हमेशा नाश होया करे। और मेरी चाची तो सिर्फ इतना कहना चाहवे, अपना देश सीता और सावित्री का है, यहाँ लुगाई जीते जी भी और मरा पीछे भी अपने पति का साथ दे है। बेटा, ये पहले वाला जमाना ना रहा, जमाना बदल लिया। जमाना ही तो बदला है, इंसान के बुनियादी रिश्ते तो ना बदलते। पवन जी की आपने सिर्फ बुराई दिखाई दे है, अच्छाई ना दिखाई देती। और किसी इंसान में 100 के 100 गुण हो हैं, कुछ अवगुण भी हो हैं, लेकिन अपना गृहस्थी जीवन बिताने के लिए प्रेम, स्वार्थ, संस्कार, निर्भय, हर चीज साथ लेकर चलनी पड़े, जब या जिंदगी कट्या करे चाचा। सुन ले इसकी बात, और यो आखिरी फैसला है। खानदान की इज्जत तेरे हाथ में छोरी, बचा ले इसने। तने जो करना से ना, वो कर ले। ठीक से, जब मेरी खुशियां का गला घोटण ते इस परिवार ने खुशी मिले है, तो मन्ने मंजूर है। ठीक है तमन्ना, जा बैग ठा ले। माँ, माए, माँ। हाँ बेटी, भगवान सुख शांति रखे बेटी तेरे में। तमन्ना, आगी बेटी तू, तने बहुत बढ़िया काम करया, दोनों घरां की इज्जत बनी बनाई रह जाएगी। ठीक से माँ, के इज्जत आज्जत होवे थी। तमन्ना, माँ, जेठ जी कड़े हैं? आड़े ही से बेटी, आ जाएगा थोड़ी देर में। ठीक से, तो 3 बजण जा रहे, मैं डांगरा की सानी करी आऊँ। डांगरा ने सानी पाछे गेरिए बेटी, मैं मिठाई का डब्बा ल्याऊँ हूँ, सबका मुंह मीठा करवाऊंगी। मेरे घर की लक्ष्मी घर में आई है ना। ठीक से माँ, ले आओ तुम। आ जा तमन्ना। चलो भीतर। दिव्या। हाँ? एक बार गाड़ी की चाबी दिए। गाड़ी की चाबी? के करोगे? पेट में दर्द हो रहा है, अल्ट्रासाउंड करवा के आऊंगी। माँ नू बोली, फर्राटा आली गाड़ी लेके चालांगे। तो वो तो सै कोनी, अर गाड़ी भी लेके जा रहे हैं। 2 घंटे हो गए, मन्ने भी फोन मिलाती ने, फोन भी कोनी ठा रहे। अच्छा, कोई बात कोन्या, आ जावेंगे जब दिखा आऊंगी। बाकी दिव्या, किस्मत बहुत बढ़िया ले रही है तू। किस्मत आली कौन सी बात आगी बेबे इसमें? मैं समझी कोन्या। किस्मत तो है ही। देख, मेरा फर्राटा देवर कितना प्यार करे है, कितने विचार मिले हैं, गाड़ी भी है थार पे। अर एक मेरी किस्मत देख, अनपढ़ जाहिल गवार मेरे गैल पड़ गया। उस कानी देखूं ना, तो भी माथा में तोड़ी पड़ जा है। ना बेबे, इसी बात तो किमे कोन्या। माणस का बरत्या बेरी लाग्या करे। और रही बात मेरी, मेरे बाबू धोरे तो कोई चिट्ठी दे के आया था। उस चिट्ठी में लिख रहा था, बोले, "पवन जी गैला मत करी थारी बेटी का रिश्ता, वो तो एक नंबर का बेवड़ा है, शराबी है, धोखेबाज है।" अर यहाँ का बेरा चाल्या कि पवन जी तो बहुत अच्छे आदमी हैं। छे बेशक तो उस गैल मेरी शादी ना हुई हो। चिट्ठी? हाँ, लेकिन तमन्ना, इन बातां का अब के फायदा है? जो भाग्य में लिखा हो ना, वो ही मिल्या करे। इब तो जो आपां ने मिल रहे हैं, उन्हें की गैल ही जीवन व्यतीत करना है। हाँ, या बात तो सही। ठीक सै, आऊंगी जब कह दूंगी मैं। ठीक है। तमन्ना, आ गई तू? आई कोन्या मैं, ल्याई गई हूँ जबरदस्ती। ये किसी बात करे तू? और के बात सै? मन्ने तो हाथ पाँव ना जोड़या कि आओ और मन्ने ले जाओ। अर इतनी सी बात पे मेरा बाप ने दूसरी शादी की धमकी देण की के जरूरत थी? मन्ने बेरा है, मेरे बापू ने फोन करया था तेरे बाप धोरे। छो छो में कह दी होगी। आज जब सब किमे मैं भूल गया, तो तै भी भूल जा। तू भूल सके है, पर मैं मेरी जिंदगी का यो हादसा कदे कोनी भूलूं। तमन्ना, गुस्से ने थूक दे। तन्ने कदे भी जीवन में दुखी कोनी होण दूं। मैं घर बसाण की सोचण लाग रहा हूँ, अर तै उजाड़ण की सोचे। तू सुख की बात करे है, मेरी जिंदगी तो उस्से दिन उजड़ गई थी जिस दिन यो मनहूस रिश्ता होया था। यार, तेरा हो के रहा है? तू फर्राटे ने दिव्या ने देख, गरीब बेशक हों, कितना सुख तै जीवन व्यतीत करण लाग रहे हैं। के कह है? गरीब? अरे तेरे धोरे दो पीसे के आगे, तू लोगां की नू बेइज्जती करेगा? अर तेरा अर उसका मुकाबला के है? वो तो हीरा है हीरा, अर तू खेत में पड़ा हुआ पत्थर। तमन्ना, तै के कहण लाग रही है? तन्ने होश भी है? सही कहण लाग रही हूँ मैं। तन्ने तेरा वो भाणजा बदनाम करण खातर झूठी चिट्ठी लिख के मेरी और उसकी जिंदगी बर्बाद कर दी। तमन्ना यार, मेरा विश्वास कर, मैं इसा कोनी, मन्ने किसे तै धोखा कोनी करया। समझण की कोशिश कर। हाथ लगाण की जरूरत ना है। दुनिया की नजरां में तू मेरा पति है, पर मेरे खातर झूठा, मक्कार और फरेबी इंसान है। भाई घर बार दुख। तू यार समझण की कोशिश नहीं करण लाग रही, मैं भी कहूँ जो। हाथ दूर। बीर मर्द के मेल बिना वो घर बारी दुख पाया करे सै। बीर मर्द के मेल बिना। के कह दी तू? ये बोले। तू दारू भी पीवे है? मैं नू पूछूं, तू के कह दी? फिर इब के मैं मुकर गई? हाँ, तू सै अनपढ़, गवार, जाहिल। मैं धोखेबाज कोनी। तू धोखेबाज ही कोनी, तू तो सबतै बड़ा धोखेबाज है। जो अपने भाई का ही कोनी होया, वो मेरा तो के होया था? तू यो ऐसा बदनाक है। अरे मैं धोखेबाज सूं। तू धोखेबाज सै। सच्चाई ने जितना जल्दी एक्सेप्ट कर लेगा ना, उतना ही तेरे खातर अच्छा होगा। तन्नू बेरा है, मैं अनपढ़ क्यों हूँ? कौन है? मार इसका। शर्म आवे तन्ने, मुश्किल तै बहू घर नै आई है। अरे मन्ने धोखेबाज कहा है। मूत पी के आ गया तू, शर्म आवे तन्ने। मैंने पी है, मैं मानू हूँ। फिर क्यों पी के आया तू? लेकिन मैंने क्यों पी है, नू तो पूछ लियो। या नू कह, तेरे भाई से तन्ने धोखा करया है। अरे मैंने कौन सी चिट्ठी लिखी, मन्ने बता तो दे एक बार। तन्ने कोनी बेरा? कोनी बेरा। मेरी जिंदगी खराब कर दी तन्ने। मन्ने जिंदगी बर्बाद कर दी? और के? तन्ने करी है मेरी। चली जा भीतर। अरे, कौन सी चिट्ठी का जिक्र हो रहा है यो? तू भीतर की बात करे है? मैं आड़े 1 मिनट कोनी डटूं। चली जा। तमन्ना। हाँ, जा रही हूँ, जा रही हूँ। तमन्ना। अर कोनी आती वापिस, अर दोबारा किसी ने म्हारे घर ना भेज दिए। तमन्ना। तमन्ना, कित जावे है? अपने घरां जाऊं हूँ। तमन्ना, हर छोटी मोटी बात पे घर छोड़ के ना भाज्या करे, समझ्या भी करे किमे बात ने। अगर आज की बात तन्ने छोटी लागे है ना, तो मैं तन्ने कहूँ भी कोनी किमे। तो बात तो बता, के होया? ए बेटी, रोक ले इसने। के बात होगी माँ, नू तो बता दे। ए बात किमे ना होई बेबे, वो छोरा घूंट मार के आ रहा है और उसने मार दिया इसका थप्पड़ चट्टू। तो मामी, इतना ढीला कुकर छोड़ दिया था हमने वो, अक दारू पीण लग गया? भाई, आज बेरा लाग्या हमने तो, और दारू पींदा भी आज देख्या है। आज वो इतना ऊपर तो हो गया के आपके, अक घर के संस्कार, लिहाज, शर्म, सब किमे भूल गया। मन्ने पवन का घणा कसूर कोनी लागदा। कोई इंसान भीतर ते टूट जा है ना, अक्सर वो इस तरह की गलती कर ए दे है। मामा, गलती ने मजबूरी का नाम ना दे, सच्चाई कड़वी है, पर स्वीकार कर ले इसने। अरे मन्ने मार लिया, कूट लिया, और के करूं, बराबर का हो रहा है वो। ठीक से तो फिर देखण दो गाम ने तमाशा, बण जाओ मदारी सारे। भाभी, राम राम। राम राम देवर, और ठीक सो के? हाँ बढ़िया। भाई किन्ने जा रहा है? तेरे भाई भिवानी जा रहा है, के होया, काम था के? ना, काम तो किमे ना था, बस आ गया था मिलण फेटण। चलो, रास्ता तो दिख गया तन्ने घर का, ना आजकल तो तू रास्ता ही भूल रहा है। रास्ते भी याद हैं भाभी, और आदमी भी याद हैं, बस थोड़ा बिजी ज्यादा हो रहा था। ये बहाने बनाने तो रहने दे फराटा। और हाँ, इब तन्ने भाभी के हाथ की चाय क्यों अच्छी लागेगी? इब तो बन्नो आगी, बन्नो के हाथ की अच्छी लागेगी। इसी बात कोनी, मन्ने तो भाभी और भाभी के हाथ की चा दोनों चीज पसंद है। अच्छा, तो ले मैं ही बना के लेके आऊँ तेरे खातर चाय। भाभी, जिक्रा चा का कोनी, समझे तू भी है मैं के कहना चाहूँ। के मतलब है तेरा और के समझूं मैं? मन्ने भी तो बेरा पाट्टै है तेरे मन में के चाल रहा है। के बात भाभी, या भी मन्ने बतानी पड़ेगी के? तेरा होठां नीचे चुन्नी दबा के बतलाना, तेरा हंस हंस के बोलना मन्ने कायल करे है। के बोलण लाग रहा तू? शर्म आवै तन्ने? हर एक आदमी की सोच इतनी गलत क्यों होण लाग रही है? अरे थारे साथ 2 मिनट हंस के के बात कर ली, थम तो उस चीज का गलत ही मीनिंग निकाल ले हो। अगर तेरी आंखां में थोड़ी सी शर्म सै ने, तो उरा तै चल्या जा। अरे मैं तेरी दोस्त की घरआली हूँ और तू उसे की इज्जत के ऊपर हाथ गेरण लाग रहा है। और आण दे तेरे भाई ने, सारी बात बताऊंगी आज मैं। भाभी, भाई तै ना बताइए, मैं आगे तै तेरे कानी गंदी नजर तो उठा के भी कोनी देखूंगा। तो तेरे तै कह दी न तू चल्या जा, वो मेरा काम सै, मैं बताऊंगी कि ना बताऊं। के बात होगी, रोवे क्यां तै? मैंने कदे सोचा कोनी था कि वो इंसान मेरे साथ इतना गलत भी कर सके है। गलत कर दिया? वो इंसान कौन है? फराटा। आज उसने मेरी इज्जत के ऊपर हाथ डालने की कोशिश करी है। फराटा? हाँ। के कहण लाग रही है तू? सही कह रही हूँ। और मन्ने बेरा कोनी था कि वो इतना गंदा, अय्याश और घटिया किस्म का इंसान सै। भरोसा तो मन्ने भी कोनी था उस पे। मन्ने उस खातर इतना करया, उसका भाई का रिश्ता तुड़वा दिया उसके कहने पे। रिश्ता तुड़वा दिया? पर उसका तो ब्याह हो रहा है ने। ब्याह उसका तमन्ना गेली हो रहा है, उसका ब्याह दिव्या गेली होना था। या जो प्लानिंग थी ना, सारी फराटा की थी। मैं आपने कह्या करती ना कि इसा किमे गलत काम ना करियो। अरे, मन्ने पीसा का लोभ आ गया था, ज्यां तै यो काम कर दिया। चलो इब उनके घरां, इब भी मौका है, अपनी गलती सुधार ल्यो। चल। तम बस मन्ने नू बता दो, मेरे धोरे किसने फोन करया था अक पोने का एक्सीडेंट हो गया? मन्ने करया था जी, क्योंकि मन्ने एक राज खोलना था। के राज खोलेगा तू? बेशरम, मन्ने तेरे पे इतना भरोसा करया और तन्ने के करया? मेरी बहू की इज्जत पे हाथ डाल्या, हैं? भाई मानूं, मेरे तै गलती हुई है, पर हाथ जोड़ के एक गुजारिश करूं हूं, तेरे और मेरे बीच में जो बात है, उसने राज ए रहण दे। राज तो तन्ने बताणा पड़ेगा। आज तै इसा कोई पैदा कोनी होया जिसने मेरे भाई के ऊपर हाथ ठा दिया हो और यो चुप रह गया। हाथ तो ठा दे यो, लेकिन कमी में है। तू तो भाई की बंथी भरण लाग रहा है, और यो तेरी नीचे नीचे जड़ काटे है। बोलते क्यां तै कोनी, चुप क्यों खड़े हो? इज्जत पै हाथ डालण का इल्जाम थारे लगा दिया। जड़ काटण का इल्जाम थारे लगा दिया। इसे कौन से राज छुपा रहे दोनों के दोनों, बताते क्यों कोन्या? ईब करे जा गलती का पछतावा। इस चुप्पी नै तोड़ फराटा, तन्नै तेरे मरोड़े माँ बाप की कसम लागै। अरे घर का नाश होण लाग रहा है, बता दे के राज छुपा रहा है। मामा, तन्नै कसम ए उनकी दे दी, जिसके बाद में मैं तन्नै झूठ बोल ए कोनी सकदा। और अगर सच सुनना है तो सुन ले। जद अपनी बात हुई थी अक भाभी नै देखण मैं जाऊंगा और मेरी घरआली नै पवन, तो मैं गया था दिव्या अर के। उड़ै मन्नै देख्या इसके संस्कार, इसके बाप के संस्कार, इसके चाचे के शर्म। फिर जिस टाइम चालण लग गया, उस टाइम गाड़ी का नाम सुन गया, मैं लालच में आ गया। मैं सोच्या जो आवैगी वा के बेरा किसी पै आवैगी, उस पर भरोसा मैं थोड़ी ना कर सकूं हूँ। बस नू समझो, गाड़ी के लोभ में आके पवन का अर दिव्या का रिश्ता तुड़वा के दिव्या के गैल मन्नै ब्याह कर लिया। अर मामा, एक चीज और, जिसका पूरा परिवार पाड़ण में बहुत अहम भूमिका रही है, वा चिट्ठी। उसका खेल, उसका चक्रव्यूह, वो भी मन्नै ही रच्या था। बस एक यो ही आइडिया था मेरे धोरै, रिश्ता तुड़वाण का और मेरा नाम भी नहीं आण का। मैं थारा गुनहगार हूँ, हो सके तो मन्नै माफ कर दियो। हनुमान जी, इसमें किते न किते कमी मेरी भी रही है अर गलती मेरी भी है, जो एक अनजान चिट्ठी पर विश्वास करके मन्नै यो रिश्ता तोड़ दिया। मन्नै माफ कर दो जी। अगर मैं इस चिट्ठी की तहकीकात कर लेंदा तो आज यो हाल देखणा ना पड़ता। बस जी, आप हाथ ना जोड़ो। फराटा, तन्नै के खेल खेल्या? अरे गाड़ी चाहिए थी ना, तो एक बार कह दे रे, मैं एक की दो दुवा दूं रे। अरे मैं तेरे खातर जान दे दूं रे। अरे या बर्बादी क्यों? अरे इतनी धोखेबाजी होया करै के? जो जिंदगी मन्नै जी है ना, उसका मन्नै ही बेरा है। मैं पल पल मरया हूँ। माफ कर दे भाई। तन्नै तो ये शब्द बोल दिया, माफ कर दे, वो टेम उल्टा आ जाएगा। यो तेरा मामा है, अर तन्नै बेटा बरगा मान्या है, हमनै नू पाल्या, के भाणजा नमकहरामी हो है, या चीज तन्नै साबित कर दी। आगे तो कोई भाणजां नै कोनी राखै, जै ये हरकत होण लागी तो। कौन विश्वास करेगा? नू कहा करै, भाणजे नै घर नै राखै नै, तो धर्म होया करै। फेर तो शकुनी बन गया, उल्टे पासे गेरे, म्हारे घर में महाभारत करवा दी। रिश्ते तो भगवान जोड़ै है, लेकिन ये लफड़े माचण लाग रहे हैं ना, तेरे बरगे पढ़े लिखे हैं जो बीच में पंगे करण लाग रहे हैं। इसनै के समझाओ बेटा, इसनै तो आपाली करे ली, बच गया म्हारा ढूंढ पाटदे पाटदे। अरे हमनै तेरे खातर के कोनी करया रे? मन्नै मेरा बेटा अपणा कोनी मान्या, यो मान्या। यो कोनी पढ़ाया, तू पढ़ाया। इसनै वो एक काम कर दिया, अक पीठ पीछे खंजर घोंपण आला। अरे मेरा बेटा अनपढ़ राख लिया मन्नै तेरे चक्कर में, अर तन्नै ये गुल खिलाए। चलो माँ, कोई बात कोनी, इस पे गलती होगी ना। अरे राज, गलती तो मेरे पे भी हो रही है, हो सके तो माफ कर दियो। आज बेरा लग गया, ज्ञान किताबी नहीं, सांसारिक भी होना चाहिए। तू मन्नै नू कहा करदी, तू धोखेबाज सै। मन्नै जिद्दे दारू पी थी, पवन के खून में कोनी हो, अक किसे गेल दगा कर दे। बेटा, गलती मेरे तै भी हो रही है। मन्नै थारे बारे में बहुत बुरा बुरा सोच्या। आंख्यां पट्टी बंध गई थी छोरी के नाम की। मन्नै माफ कर दियो। किसे नै माफ कोनी, वो भगवान राजी होणा चाहिए। अर यो तो डिम्पल की बहू के लिए गलत हरकत करे ना, अर यो राज खुले ना, न्यूए खराब माटी होणी थी। कोई ना, अपना परिवार हंसी खुशी मिल गया ना। चलो भाई बोड़िया, मैं गलती मानू हूँ इसकी तरफ तै। तेरे कानी आंख भर के एक बार भी देख जा ना, तो इसका जिम्मेवार मैं हूँ। थम क्यों गलती मानो हो जी? थारी के गलती है? अगर जे ये मन्ने पहला सारी बात बता देंदे, तो यो घर उजड़न तै बचा ल्यूं मैं। पर भगवान के घर देर है, अंधेर कोनी। हाँ, इसकी सच्चाई स्यामी आगी। डिम्पल, तन्ने भी दोस्ती का फर्ज सही अदा करया। भाई, किते ना किते गलती मेरी भी है, जो मन्ने इसका साथ दिया। राम राम जी। इस वीडियो के माध्यम तै हम एक चीज बताणा चाहवां हां, किताबी ज्ञान है ना, वो एक तरफ है, वो बालक ने के बणावै है, रपिये कमाण की मशीन। सामाजिक जो ज्ञान है, वो के दर्शावै है, जिस तरह रामायण होगी, हमारी पुराण होगे, श्रीमद् भागवत गीता होगी, वह के सिखावै है, गृहस्थी जीवन ने चलाण का तरीका। ठीक है, हम नू कोनी कहंदे पढ़ाई लिखाई भी जरूरी है, क्योंकि भाई सब किमे जमाना ऊपर जा लिया, भाई कंप्यूटराइज हो गया और किमे हो गया, लेकिन यो सामाजिक ज्ञान होणा भी जरूरी है। उस खातर आप ये पढ़्या करो, जिस तरह महाभारत गीता होगी, या भाई पंडित लक्ष्मीचंद की बात सुण्या करो, क्योंकि गृहस्थी जीवन भी चलाणा छेती छेती। बाकी म्हारी या कोशिश थी, थामने किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो, और लाइक भी करया करो और भाई शेयर भी करया करो। बाकी अपनी तरफ तै हम मेहनत करां हां, चाहे फिर भी कोई कमी रह जा तो थम कमेंट करके बता दिया करो, फलाणी कमी रहगी, कोई बात कोनी, हम उसमें कोशिश करांगे पूरी हो जा। बाकी बताओ भाई केपी, आजा तेरा जी करै तो। असली बात तो अपणी रह गई, दगा किसे का सगा नहीं होंदा। जय हरियाणा, जय हरियाणवी।